मैं तुम्हारे पास एक जरूरी काम से आया हूँ। कैसा जरूरी काम? और जरूरी काम यह है कि मैंने लाख बार समझाया दुर्योधन, लेकिन अपनी आदत से बाज नहीं आया। क्या हुआ? युद्ध होना निश्चित है। कल युद्ध होना निश्चित है। और कल के युद्ध में अगर अपने पांचों बेटों को दुनिया में जिंदा देखना चाहती हो, तो? तो एक काम करना होगा। कौन सा काम? कि जो भेद तुमने आज तक अपने सीने में छुपा करके और दबा करके रखा, आज उस भेद को, उस राज को खोलने का वक्त आ गया है। लेकिन कृष्ण, हाँ। मैं ये भेद कैसे खोल सकती हूँ? तुझे तो सब मालूम है। कौरव दल की सेना का सेनापति कोई और नहीं, कोई गैर नहीं। कौन है? बल्कि कर्ण को बना दिया गया है। क्या? हाँ। और कल के युद्ध में अगर कर्ण उन पांचों शक्तियों को लेकर के सामने आ गया, तो कल के युद्ध में तेरे पांचों बेटों का सफाया कर देगा। नहीं, अगर तू कहता है और अगर वो वक्त आ गया है, तो मैं जाके कर्ण को वो भेद बता दूंगी। वो सारा भेद, वो सारा भेद बता दे जो अब तक तुमने छुपा के रखा है। और वो क्या क्या बताना है? क्या बताना है, और अगर बताऊंगी भी जाके तो क्या फायदा हो जाएगा उससे? फायदा तो बहुत होगा, लेकिन जैसे जैसे मैं कहूं, मेरी बात को गौर से सुन ले। बोल कृष्ण। सुन ले मेरी बात। और उस कर्ण बलि के क्या? धोरै जाके हाँ, हाँ। अरे तू तो भेद खोल दे सारा। फिर? वो साथ हमारे हाँ। आ जावेगा। हाँ। तेरा बेटा प्यारा, तेरा बेटा प्यारा। कर्ण बलि के धोरै जाके, कर्ण बलि के धोरै जाके, भेद खोल दे सारा। वो साथ हमारे आ जावेगा, तेरा बेटा प्यारा, तेरा बेटा प्यारा। अरे अब समझौता अरे अब समझौता ना हो सकता, अब समझौता ना हो सकता। अरे बाज उठी रणभेरी। अरे दुर्योधन ने क्या? दुर्योधन ने क्या? एक सुनी ना, बात ना मानी मेरी। बात ना मानी मेरी। अरे भीष्म द्रोण, भीष्म द्रोण गुरु कृपाचार्य ने कही भतेरी। अरे उसने सबको, उसने सबको ठुकरा दिया, मौत शीश पे घेरी, ये मौत शीश पे घेरी। बिना युद्ध के नहीं दिखता, बिना युद्ध के नहीं दिखता कोई भी अब चारा। वो साथ हमारे आ जावेगा, तेरा बेटा प्यारा, तेरा बेटा प्यारा। तू कोई और गैर नहीं, आखिर मेरा बेटा है। पांचों पांडव तेरे भाई हैं। तू दुर्योधन की तरफ से नहीं, अगर युद्ध करना चाहता तो अपने भाइयों के साथ मिलकर के दुर्योधन की सेना से युद्ध कर। ये सारी बातें उसे जाकर के बता दो। कन्हैया। हाँ। अरे दुर्योधन के साथ तो भीष्म, द्रोण, ये कोई छोटे मोटे योद्धा नहीं है। जब वो भी दुर्योधन के साथ है तो फिर कर्ण की क्या जरूरत है? पितामह भीष्म, गुरु द्रोणाचार्य, कृपाचार्य, नीतिवान विदुर, सभी उसके साथ हैं। हाँ। लेकिन उनकी मजबूरी है, वो साथ तो देंगे पापी दुर्योधन का, लेकिन दुर्योधन से ज्यादा उन्हें पांचों पांडव प्यारे हैं। और सुन मेरी बात, आगे क्या क्या करना है तुम्हें। क्या करना है? सुन लो। ये बात है भाई। और भीष्म द्रोण साथ देंगे, भीष्म द्रोण साथ देंगे उस पापी दुर्योधन का। और इनको पांडव, हाँ? इनको पांडव प्यारे सै, इन्हें ना खतरा जीवन का, इनसे ना खतरा जीवन का। अरे तेरे पांचों बेटों पे, क्या? तेरे पांचों बेटों पे ना झटका झिले कर्ण का। और सच पूछो तो, सच पूछो तो वो ही प्यारा पांडु के प्राणों का, पांडु के प्राणों का। सारा झटका मिट जावेगा, सारा झटका मिट जावेगा, वो दे दे साथ हमारा, साथ हमारे आ जावेगा तेरा बेटा प्यारा, तेरा बेटा प्यारा। ये बात है भाई। अरे कुंती बुआ, अरे कुंती बुआ, चाली जा, इब मत ना देर लगाइए। अरे बड़े प्यार तै, बड़े प्यार तै, क्या? पास बिठा के तू उसने समझाइए, तू उसने समझाइए। अरे उसकी जन्म कहानी का, हाँ। उसकी जन्म कहानी का तू सारा भेद सुनाइए। अरे पांचों पांडव, पांचों पांडव भाई तेरे जाके उसने बतलाइए, जाके उसने बतलाइए। हो, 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 न्यू कहिए छोटे भाइयों ने, न्यू कहिए छोटे भाइयों ने, वो दे दे कर्ण सहारा। साथ हमारे आ जावेगा तेरा बेटा प्यारा, तेरा बेटा प्यारा। कुंती। हाँ कन्हैया। ज्यादा देर लगाने का ये काम नहीं है। ठीक है, मैं तेरी बात समझ रही हूँ कृष्ण, लेकिन मुझे कर्ण के पास जाने से पहले ये बता दे कि मैं जाके कर्ण को सारा भेद भी बता दूं, उसे खूब समझाऊं बुझाऊं। हाँ। लेकिन मेरे सारा भेद बताने के बावजूद भी अगर कर्ण मेरी बात नहीं माना तो? हाँ। अगर उसने भाइयों के साथ आने से इनकार कर दिया तो क्या करना है मुझे? ये बात बिल्कुल सच है कि अगर भेद बताने के बावजूद भी वो तुम्हारे साथ आने के लिए तैयार ना हो, तो क्या करना है मुझे? तो तुम्हें आखिर में तुम्हारे पास एक हथियार और होगा। क्या? कि उसको पास बैठा करके लाड प्यार से समझाना। हाँ। और ना माने, ना माने तो कर्ण दानी नहीं, महादानी है। हाँ। और सूर्य निकलने से पहले जाना। हाँ। अगर वो ना माने तो कर्ण दानी नहीं, महादानी है। कर्ण के पास पांच बाण हैं, पांच शक्ति हैं, और वो पांच बाण, वो पांच बाण किसी और का कुछ नहीं बिगाड़ सकते। वो पांच बाण हैं तो पांच पांडवों का काल है। क्या? वचन भरवा लेना और झोली पसार करके दान में वो पांच बाण मांग लेना, फिर भी तेरे पांचों बेटे जिंदे रह जाएंगे। अच्छा, हाँ। करण, मैं जल्दी ही जाऊंगी। क्या करण मुझे वो पांचों बाण दे देगा? सुनो। सुनाओ। तुम्हें क्या और करना है? क्या करना है? अगर हमारे संग आणे में, अगर हमारे संग आणे में करे वो आनाकानी, तो? फेर वचन, हाँ। फेर वचन भरवा लीजे, वो बीर बड़ा सै दानी, बीर बड़ा सै दानी। और प्राण दान, देख प्राण दान, क्या? पांचों का मांग ले, हाँ। ना होगी फिर हानि। और इस तरियां तै, इस तरियां तै तेरे बेटों की बच जागी जिंदगानी, बच जागी जिंदगानी। ओ, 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 खोल सुना हरे राम फैसले, खोल सुना हरे राम फैसले, भेद तू न्यारा न्यारा। साथ हमारे आ जावेगा तेरा बेटा प्यारा, तेरा बेटा प्यारा। कर्ण बलि के धोरे जाके, कर्ण बलि के धोरे जाके भेद खोल दे सारा। साथ हमारे आ जावेगा वो तेरा बेटा।